क्यों छोड़े तमने? या ही तो गलती कर दी, मैं तो मूर्ख थी। तू उस दिन भी मरा थी और आज भी वाए गलती करण लाग रही सै। बस। पतझड़ भी कोनी आई रे, पत्ते सारे झड़ पड़न लाग गे। नरे कूड़ा। किधर है बेटा? खेत में जा रहा था माँ। वो लेबर, हाँ, लेबर लाग रही है ना। हाँ। उन्हें संभाल के आया था, बाड़े में तो घास घूस पाड़न लाग रहे थे, और किमे धान धून में स्प्रे स्प्रे करवाया है। वा तो ठीक सै, कदे वो टिंडे टांडे झाड़ दे, जोड़ी मार के घास पाड़े आजकल, उनका टाट कोनी बेटा। माँ, वो गांव वाले जाग रहे हैं घास वाले, और वो कोन बड़ दिए, वो लेबर रहे, नहीं तो बड़े हैं कोनी। अच्छा। 4-5 दिन में सारा का वो कर देंगे बढ़िया वाला काम। ठीक सै तो फिर। हाँ। तो। और वो सुथरी खड़ी होगी बाड़ी? कति बढ़िया माँ। और धान किसे सैं? सही बढ़िया धान ला रहे हैं। ये काला जीरी कम से कम 80 मन किल्ले उतरेगी अपने। फिर तो ठीक सै बेटा। और बाड़ी में कमी ना है, कम से कम 25 मन किल्ले बाड़ी उतरेगी, कम से कम। मैं तो दो-तीन बार ज्यूं जी में कर ली, फिर वहाँ वो 10 बजे देते रोटी टूक खाणा बने। हाँ। फिर वहाँ ईब जाके तो काम हो गया। एक दिन मन्ने मोटरसाइकिल पर ले साहब तो। माता आज कहण लाग रही है, मैं तो पहले ले जाऊंगा तेरे ताईं। हाँ, दिखा के ल्या बेटा मेरा भी। क्यों खेत में खूब काम करे उड़ा, मैं रोटी भी पाड़्या करदी उड़े, भाई डांगरां ने भी सेती ले जांदी यार, इब तम घर तै लिकड़न कोन दियो। बहू आ पाछे। ए तो माँ, इब तेरी उम्र काम करण की सै के? हाँ रे। मैं हमें न्यू चाहूँ, हाँ, तू खाट पे बैठी रोटी खावे। वा बात तो ठीक सै, वो तेरी सेवा हो रही है बेटा, मन्ने कोन टेंशन। फिर वा बात है, 100 साल की हो जाए ने लुगाई, तो भी पीर का लालसा करेगी। करेगी ना? इतना जी उम्र में जाणना करेगी, न्यू बता। तो पाछा करे, मैं तू रोटी खा पहले तो। रोटी? हाँ, रोटी खा ली बेटा। हे माँ, भाई राजवीर ने खा ली? ना, रोटी उसने तो कोन खाई सै। तो माँ, भाई राजवीर आ जावे, फिर खा लूंगा मैं रोटी। हाँ रे, प्यार तो देख्या भाई भाइयां का, फिर तारे तले तले। हे माँ। और? दो जिस्म एक जान सां हम। सो भाई। गाम में रुक्का पाट रहा है। हाँ। इन दोनों भाइयां का प्यार राम लक्ष्मण बरगा है। सही भाई, तेरी तो जोड़ी भी सी है। हाँ, तो एक दूसरे बिना रह नहीं सकते माँ। हाँ, रोटी भी छेती खाओ यार, मन करे कोई गाम जाना पड़ जा, और एक जना उड़े रह जाता तब तो भूखे मरो। भूखे? हैं? और क्या? रवा कोई नहीं, कौन सा मारा मत है। मैं तो देख बाहर नहीं गेरी थी, तमने छेती बैठ के रोटी खाण की। मैं दोनों भाई रोटी खा लेंगे, तू इतना और काम कर ले। आप शरीर में बात भी कर रहे हैं, जाएंगे रोटी खाई। ए माँ, वो मैं तो छोटा है। हाँ, सही। वो भी घणा लाडला है मेरा। लाडला तो भाई मन्ने के दोपहरा है, तेरे बाबू का लाडला, मेरा भी लाडला। ये कितने देर में दादा खो ठाई दादा। ये बेरा के हो किन्ने जा रहे हैं, मन्ने तो नहीं कोई बेरा। ए भगवान, इसका यो भी रास्ता है ना, और कदे घर बता के कोन जावे। फिर माँ, हाँ। उस टाइम रोले नहीं कर देगी। अरे। प्यार ते कह दिए, बेटा बता के जा। रोले आते करे हमने। हाँ, फिर तो ठीक सै। अरे पाँच आंगली तार को से लाई हो तो बता दे। ये कौन है? हेलो, राजवीर भाई, किधर है? ओहो। ठीक सै, एक काम करिए न, थोड़ी दुकान पर तो दो दर्जन केले ले आइए। अरे बनाना शेक पीवाएं दोनों भाई बना के। काजू किशमिश और ले आइए। ना ना, अरे पीसे मैं अपने आप दे दूंगा, तू भड़क ना ले। अच्छा, बड़ा स्याणा है तू तो। तो बतला लियो हो फोन में, अर मन्ने वो कड़े जा रहा है। तो माँ, मैंने सोचा घर आए होगा, मैं तो घर छोड़ के गया था। हाँ, घर छोड़ के गया था बेटा, हाँ, ये बात ठीक है। और वो भी क्या था, बोला खेत में जाऊंगा भाई मैं, फिर मैं नाट गया था, मखा रहने दे, स्प्रे सप्रे मार देंगे ना, चढ़ जाए बिना काम। बनाना शेक कण पियोगे, पहले की रोटी खाओगे? पहले तो माँ, हाँ। बनाना शेक के पीवांगे, रोटी बाद में खा लेवांगे हम तो। ठीक सै तो बेटा। ठीक सै। चाल तो वो के कर ला रहे हैं? वो लाग रही है बड़ा बड़ा काम। हमें लो बाबू किधर है? कल बाबू भी बाहर नहीं लिकड़्या था, कभी किन। वैसे तो तासा बगाया ही कोन्या, अब शाम में आओगा। तासा तो कौन सा? क्यों? न्यू का था, अपने थोड़े थोड़े डोके देख खोला। और मेरे विचार में तो वो झोटी देखण गया है भाई। दूध वाली ले आओगा। कोई ना, ठीक सै। हाँ। दो के चार, चार लियो, अपने की दिक्कत सै। मेरे बहू वाली काम करने वाली। हाँ, बढ़िया देसी खाद हो जाएगी, अपने खेत में गेरांगे। खाद भी हो जाएगी। और भाई धारा का भी मुला लियो, हाँ। किसका डोली ठाई ना। ना माँ, और मैं तो न्यू कहूँ था, हाँ। भैंस ले आओगी, इकट्ठा कर लो। क्यों? ये जाडा होगा। छापा खातर? ए माँ, राजवीर खातर कहूँ, उस खातर जलेबी जलेबी तुड़वा देवांगे, जाडा में खा लेगा वो। उसके बहना ने वो सारे खा जाएंगे। नाम राजवीर का। वो तो खावे खावेगा। हाँ, सही है। ठीक सै। जा तो तू कर ले क्यों, कमरा में आराम कर ले। हाँ, क्या है, वो खेत में। थारे ते मैंने पहले भी कह ली, इब फिर समझाण लाग रही हूँ। मैंने को स्याणा, बहुत महंगाई हो रही है, काम करे पार पड़ेगी। नू कोनी कि रोज की रोज घर में बैठे रहोगे, काम चालदा रहोगा। इन फोना ने तो बाद में देख लिया करो यार दोस्तां आळां ने, किमे काम पे ध्यान दे लो और मेरी बातां पे भी। काट दी यार, मन्ने बेरा था याए बात कहोगी, और काम पे के ध्यान दूं? 24 घंटे इस फोन ने कान कै लगाए हांडे जाओगे, घर ने बड़ोगे तो यो कान कै लाग्या पाओगा, घर तै बाहर लिकड़ोगे तो कान कै लाग्या पाओगा। तो मैं तो ठीक ए कहूँ, गलत कहंदी हो तो बताओ किमे। ये फालतू के फोन कोनी आंदे। ओ हो हो, मेरे तो याद ए कोनी थी, थारा तो बहुत बड़ा एम्पायर खड़ा है, है नी? तू यार उल्टी बात ना करा कर। एक बात बता, पढ़न लाग रहा हूँ, नौकरी लाग जाऊंगा, तो क्यों फालतू की भड़क ले है? तो बहुत से बालक इसे हैं स्याणा, जो पढ़ाई का साथ साथ काम भी करण लाग रहे हैं, आपका घर खर्चा काढ़े है, खुद का खर्चा काढ़े है, अर थामे बस पढ़ाई पढ़ाई पर ध्यान दे राख्या है। अर मन्ने तो लागदा भी कोनी के थाम पढ़ाई पर ध्यान दे राख्या है, पढ़ो भी हो के, बस न्यू किताबां ठा के चले जाओ और आ जाओ। आजकल तो किताब भी हाथ में कोनी पांदी, यो फोन पावे है बस। अच्छा, सारी किताब मन्ने लाइब्रेरी में दे राखी है, उड़े पढ़्या करूँ, आड़े मन्ने कोनी पढ़न देंदे। आड़े कौन किताब खोसे थारी, अक मैं पाड़ूं थारी किताबां ने? अरे घरां कोनी पढ़्या जा करे, कदे कोई काम हो जा, कदे कोई सा काम हो जा। सारे काम थामे तो करो घर के, है नी? तो घर के भी, बाहर के भी। ताने देवे, समझावे मन्ने, नू तो बता दे। मैं तो थामने समझाने लाग रही हूँ, बाकी थारी मर्जी, जो भी समझो, फिर समझ लियो। समझ लिया। जब थामने काम ना पांदा तो मैं मेरे भाई तै बात करूँ, गुड़गांव कंपनी में लाग रहा, थामने भी लगवा देगा। किसी बात करे तू यार, एक बात बता, जब मैं प्राइवेट लाग गया ना, वो ही 10,000 का माणस बन के रह जाऊंगा, और सरकारी लागूंगा ना, 50,000 का गाहक हो जाऊंगा। तो फिर के बात होगी, 10,000 का साथ साथ पढ़ाई कंटिन्यू रखो, एक दिन सरकारी नौकरी भी मिल जाएगी। कंपनियां में 12 घंटे काम करावे हैं, सोण का भी टाइम कोनी मिले, ठीक सै, तन्ने तो बात आवे है। मन्ने बात तो ठीक आवे स्याणा, मन्ने खर्चे बढ़ते दिखे हैं। इब ब्याह होया, कल ने थारे बालक भी होंगे, फिर किसका मुंह कान देखोगे, किस तरह उन्हें पढ़ाओगे, लिखाओगे, पालोगे, पलोसोगे, सारी ये चिंता हो जाए ब्याह थे पाछे तो। बतेरे हांड लिए कुआरे थे जद लफंडरबाजी में, इब रहण दो, इब काम पर ध्यान दे लियो। बात सुन ले, बाबू रहा अर भाई रहा कमाण ने, तन्ने किसी चीज की कमी हो ना तो बता दे, अर कोई चीज ल्याणी हो तो बता दे, वो ल्या दूंगा बाजार में तै। भाई, इस माणस का समझ में तो आवे कोनी, चाहे मैं इसती समझा लूं, चाहे इसती ताने दे लूं। मेरे तो आ रही है, तेरे कोनी आ रही। अरे नौकरी मिलदी सी मिलेगी, नू कोनी, मेरा हाथ में तो मैं तो काल लाग जाऊं। हाँ तो मैं कहण लाग रही, मेरे भाई तै बात कर लूंगी, काल ही लगवा देगा वो आपने। प्राइवेट नौकरी कोनी करणी मन्ने, कै बार बताऊं तन्ने मैं। ठीक सै स्याणा, ये दो जोड़े हाथ, आज के बाद मैं तो आपने किम्मे कोन कहूँ, चाहे आप काम करियो और चाहे ना करियो, मैं तो तंग आ ली जमा। कितने एक दिन नू बताओ, जेठ जी पर रुपये मांगूंगी, जेठानी धोरै हाथ फैलाऊंगी, माँ ती कहूंगी, बाबू ती कहूंगी, हैं? थामे कमा के ले आओगे तो थारे पे मांगू मैं। मांगण की जरूरत कोनी, अगले आप हाथ पे धर दें, ठीक सै। फिर नू भुंडा को लागदा के? भुंडा तो लागे, पर बालक सूं ना मैं। बालक सो इब, हे भगवान, कौन सी दुनिया में जीण लाग रहे हो? ब्याह हो गया थारा, होश में हो के नहीं? कल ने थारा बालक हो जाएंगे, ये बालक को रह रहे। ब्याह ही तो होया है, मेरे तो बड़े बड़े कुआरे हांडे हैं, ठीक सै। ठीक सै जी। मंजू, ए मंजू, खड़ी हो लाडो, टाइम देख्या कर, के टाइम हो रहा है, देखिए तो 10 बज रहे हैं। ए माँ, आँखें आँख तो कोनी खोली। हाँ। फिर न्यू सै ना बेटा, चेत राख्या कर माड़ा, अर देही में हौसला राख्या कर। हौसला कित है माँ, थमने बेरा है, 24 घंटे आसंग ए को रहंदी, मेरे तो भड़को आ रहा है सारा शरीर में। न्यू तो मन्ने बेरा है, आसंग कोनी, ना तो तू बखत तै खड़ी होया करदी। अर तन्ने के मैं जगाऊं मार बेटा, आपे जाग ज्या तू। ना माँ, ठीक करे जगा दी तो थामने, थोड़ा बहुत काम करवा दूंगी जीजी ने। काम तो के करवा दे, काम तो मैं कर ली। मैं तन्ने उठावणे आई थी, घणी वार तै नहीं उठे नी बेटा, तो ना बीमार होना, तू बीमार हो जा। माड़ा मोटा हिम्मत सी करके ने, अर घूम आवे, फिर आवे, ताता पानी तै नहा ले, अर उड़ै अपने बारणे हवा में लेट जा। न्यू बताऊं थी तन्ने, अर मैं राजबीर ने कहूंगी, तन्ने दवाई दिवा ल्यावै। आई माँ, दवाई दिवाण में के कसर छोड़े है? कित कित तै दवाई ले आई, आराम ए कोनी होण लाग रहा। कोई और बेरा ना तो के हो रहा, के ना हो रहा। कोई और अच्छा डॉक्टर देखां बेटी, ये तू के जाण करके थोड़ी करे, मैं तन्ने न्यू थोड़ी कहूँ तू पंड करे सै। चेहरा ही बता दे बीमार वाला तो, हैं? माँ। अरे इसा ही तू खा सै, चाह के सेती दो बिस्कुट लेगी, एक वो फल किया है लेगी, आधी गिलासी दूध ले सै, क्यां में जान आओगी बेटी? फिर माँ किमे धकदा ए कोनी, मेरे शरीर मानदा ए कोनी खाण पीण खातर, तो मैं किस तरह खा लूँ, आप बता दो मन्ने। ये बेरा मैं के करूँ इब? मैं तो टोक आले भी सारे कर लिए भाई, कोई टोक टपकार हो तो, वा भी कोनी तेरे तो। ए माँ, मैं बैठी हूँ ना, तो बस मेरा सारा शरीर घूमण लाग रहा है। बता। हाँ। कोई बात नहीं, हो जाए ठीक बेटा। एक तो काचा जी ना रख्या कर, अर एक तो सारी हाण न्यू सोच रखी जा सै, जाणे माँ काम के लाग रही है, बेबे काम के लाग रही है, तू सुत्ती है, या चिंता हो ना, या बीमारी तो बुरी हो बेटा, चिंता भी ना करया कर तू, ठीक सै ना? आधा बीमार तो आदमी हो जाए है। हाय माँ। हाँ। मैं तो न्यू सोचे जाऊँ, मैं तो भले घर में आ गई किमे अच्छे कर्म कर रखे थे पिछले जन्म में, जो ऐसा परिवार मिला मन्ने। हाय बेटी, अच्छे तो मन्ने कर रखे थे, मेरे इसी बढ़िया बहू आ गई दोनों। हैं, बेटियां तो फालतू, मन्ने न्यू ए कोन लागे, मैं तो अभी नई ब्याही आई सोगी, मेरे बाम तो जाणे या भी कदे सेती रवां। कोनी लागे न्यू? सही कहो माँ। हैं? मैं तो न्यू सोचा करूँ, उस घर में था, बस मैं दूसरा घर में, मतलब मेरा ही घर है यो, हाँ। किसे बिराणे घर में कोनी आ रही। हाँ, न्यू परोगा सा कोनी लागता। अर क्यों लागे बेटी, वाए बात सै, ब्याही पहली मैं आई थी इस घर में, ब्याही तामी आई सो, अर आप ही तेर मेर करांगी, तो माड़ी बात सै बेटा। सही कहो माँ, बेफालतू पड़ोसी तमाशा देखेंगे। के लेके जाणा है, सब किमे उरे रहणा है, चक्कर आ गया के? बस माँ न्यू है। बता। घूमे सै। तू खड़ी हो, चल बाहर चल, थोड़ी देर चल। माँ, हिम्मत तो कोनी, फिर चक्कर आ जाएगा, फिर मेरा सहारा ले ले, आजा, आजा। चलो। ये तो मन्ने बैठी दिखी जाएगी ना, तो ये मेरा जी राजी हो जाएगा। ठीक सै। आजा, बड़ी स्याणी है। ले फिर मैं जाऊँ तो थोड़ा बहुत काम भी करवा। हाँ, काम करवा तू तो। करवाओगी काम, माँ, खेत में काम करूंगी, थोड़े हाथ पैर हालेंगे, जद तो किमे शरीर में जान आओगी। डॉक्टर ने बता कोनी राखी ने? के कह थी, माणसां में बैठा उड़ै बला, तेरा भी एकले दीदा को लागण। ओ, दीदा लागण ना, बता किमे खिलौना तो मैं तेरे उरे बिठाई खेल लूंगी। मेरी बात काम भी हो, हाँ, बता। तो तेरे तो ध्यान में कोनी आवे। न्यू बेरा काम सिर बुलाया करे सै। छोटनी बहू कितने दिन हो गए बीमार रहंदी, तन्ने बेरा है इस बात का? ना, मन्ने के बेरा है, मैं तो पाकिस्तान में रहूं। अरे घर में सै बहू बीमार का तो मन्ने बेरा है। फिर उसने किते दवाई पाणी का तो अच्छे डॉक्टर के दिखाओ। अर मन्ने इसा शक लागे है, बैठी बैठी न्यू कहेगी, माँ मन्ने चक्कर आवे। जोड़ी आला बाबा है ना, वो अच्छा बतावै सै। उड़े ले चालां मैं। तो बाबा तो अच्छा सै, वो बता देगा। आगे कासण वार के धर दे, खावां है क्या मैं? बावली बात नहीं करे। मैं जाड़े हूँ। हाँ, मैं समझ गया तेरी बात ने। हाँ। किते अस्पताल में दिखावां है बढ़िया डॉक्टर के। इसका निकाला बिगड़ रहा हो। फिर? ठीकरी में पां आ रहा हो, वो डॉक्टर बता देंगे। अच्छा, वो बता देगा। गाँव बता देगा। उन्हें जोड़ी बैठे, उन्हें के बेरा ठीकरी में पां सै के आया सै, बावली बात नहीं करे। भगवान का नाम पर बैठा सै वो, और गांव में खेड़ा है ना, उसमें जो महाराज बैठा है ना, वो बहुत बढ़िया हो है। तो सारी बात अनसुनी करते हैं। बात तेरी मानूं हूँ, अपनी अपनी जगह पे सारी चीज सै। फिर मैंने कहा, पहले डॉक्टर ने दिखा लिया, के बेरा डॉक्टर की बीमारी हो, हांडे जावां स्याणे सपटियां ठाए और घणी हो जाएगी। छोरा तीसरे दिन दवाई दिवा के ल्यावै सै, और वो भी बदल बदल के। फिर कोई ना लागे। तो बहू न्यू कह सै, भाई माँ, तो जमा नासी हट दिया दवाइयां ते, मेरी तो भूख भी बंद होगी कि माड़ा मोटा टूक खा कर देने, वो भी रोटियां का देखती उबा का है। तो बावली बात क्यों कर रहा है? बीमारी में भूख किसने लग गया करे? सबने बेरा भूख लागे कोनी बीमारी में, ना तो कड़वा लागण लाग जाए। तन तो कसूती ज्ञान हो, बातां ही पीछे मारा डब्बो साले, कल, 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 कल। बातें कोनी आण दे ऊपर। एक और जब आदर समझाना नहीं, बावली बात ना कर, बालक आड़े बैठे होंगे ना, हाँ। तो न्यू सोचेंगे, माँ अर बाबू के बात करण लग गया। माँ अर बाबू तेरी बातां पे हांसी आवै मन्ने बाबू। मेरी बातां पे तो तन्ने हांसी आवै, मेरे तो कदे सर दुख्या कोनी, तन्ने कदे डॉक्टर देखे कोनी। अरे बालकां आली बात की आवै हांसी, तन्ने हांसी न्यू आई जाए, बहू सै फाकटा सी, जान तो सै कोनी ना रोटी क्या। हाँ, तो जब तो इन्हें दो सेर घी दे दे, कि मैं देही में जान आ जा। तो घी ने मैं नाटूं सूं। हाँ, रहण दे, बेरा हमने वो लासी ने बिजवा न्यू न्यू गचोल गचोल के रे गिलासी देगी बहू ने। वा इसने सूंघ सूंघ पिए जागी, इसी देही में जान। गचोल गचोल के टाबर पाल दिए। बात आवै तने। पाल दिए टाबर और तो डंगर पाला है, पाल तू है, पाला। तो डंगर भी सेती पालूं सूं, डंगर के कोन पालदी? देख ले, डंगर पाला तू। ये बहू ने किमे खुआ दे कर थोड़ा बहुत। तावळ करो, तासां आली बाट देखे जे, वो किलकी मार ला रे। न्यू बला था, हाँ, क्यों? ले बेगम, ले अठी, ले सत्ती, सारी उम्र काट दी। बड़ा बादशाह करेगा, घर की बात सुननी नहीं, पपाया पपाया लग गया रहेगा। मंजू, जब तेरे आज संग कोन्या, तो जरूरी है काम करना? ले मन्ने दे, मैं कर लूंगी। तो फिर के बात होगी? मैं न्यू थोड़ी ना के सारा घर का काम करूँ, कोई कोई काम करवाऊँ तने। अर तू भी सारा दिन काम कर लागी रहे, थक जांदी होगी। किम्मे कोनी थके, और काम करे तो माणस माड़ा कोनी होया करे। हाँ, तो यही तो बात मैं कहूँ, काम करे तो मैं माड़ी थोड़ी ना हूँ। बावली, तू तो बीमार है, ठीक हो जाओगी, दो चार दिन दवाई पाणी ले बढ़िया, इतना काम ना करे, मैं आपे कर लूंगी। वो बिस्तर भी मन्ने खाण ना आवे बेबे, उस पर पड़ी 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 कड़ दोहरी होगी जमा। ज्यां मेरा भी न्यू जी करे थोड़ी बहुत देर हांड फिर लूं, थोड़ा काम करवा दूं। वो है ना, जो बीमार माणस हो, उसने लाग्या ही करे, ठीक सै। हाँ। और इब तू जा भीतर जाकर आराम कर ले, और मैं बड़ी बेबे हूँ तेरी, और तू छोटी। तो मन्ने भी बेरा है इस बात का, और बखूबी तू निभाण लाग रही है तेरा यो फर्ज। तू मेरे ते क्यां चीज की भी कमी महसूस कोनी होण देंदी, फिर मेरा भी तो थोड़ा बहुत फर्ज होगा। हद करे है। सारी हाण खाट में पड़ी रहूं, भुंडी कोनी लागदी के? किम्मे बुरी कोनी लागे, तू के सो क्या पड़ी है? हारी बीमारी किसे में भी कोड आणा आ सके है। या तो ठीक ही कहवे है तू। फिर? चल कोई बात कोनी, मैं उरे उरे सामर दूं। कित्ते भी कोनी करना, मैं तन्ने कहण लाग रही हूँ, जा भीतर आराम कर ले। ठीक सै जीजी। चल तो। वो पाणी गरम धर राख्या, मैं नहा तो ल्यूं, अक नहाणा भी कोनी मन्ने। मैं घाल दूं पाणी, फिर नहा ली। ठीक है। और दवाई पाणी ले ली टाइम पे। अच्छा, थोड़ी सी खिचड़ी बना दूं, खाकर फिर दवाई ले ली। ठीक है जीजी। सारा दिन काम का लागी रहूंगी। अरे। हाँ बाबू। तो इसका माँ पैर लिकड़न हो रहा है, के करण लाग रहा है, एक जोटा हो गया। कुछ ना। कुछ ना? हिसाब किताब जोड़न लाग रहा हूँ। न्यू हिसाब किताब जुड़या करे। इसमें कैलकुलेटर भी हो है, इसमें अकाउंट भी बनाया जा सके है। किसा लेटर हो है मेरे यार, आंगलियां पे हिसाब जोड़या है। ले मन्ने बता, 1 मिनट में जोड़ दूंगा सारा। रहने दे बाबू, तेरे समझ में कोनी आओगा। यो 10-20 का हिसाब कोनी, लखां हिसाब सै। समझ मान उर्दू सै मेरे यार। उर्दू कोनी। और? उर्दू तो खतरनाक चीज है यार। खतरनाक चीज है? करंट मारे है? बाबू, ट्रांसफार्मर कोनी हो। अर नहीं बेरा हो ना, उसके बारे में इतना बोलना भी नहीं चाहिए इंसान ने। अरे, तू इतना छो में क्यों आ मेरे यार? बता दे, अनपढ़ आदमी है मेरे यार। बाबू, छो में कोनी आंदा। और हूँ, सड़ लग गया। वो तू बता दे, बोल जाए कि मैं फिर गलती हो जाएगी। एक अक्षर भी गलत हो गया ना, सारा हिसाब गड़बड़ा जाएगा। बोलते ही गड़बड़ हो जाए। हाँ, ऐसा काम है इसका। ये तो बीरबानी है, भुंडा काम। बीरबानी ने समझा दी, ने कौन समझावे? बाबू, तेरे मजाक की आदत जाओ कोनी कदे भी, हैं? अच्छा, चलो, न्यू कोनी देखदा, मैं छोरा बैठा इसके लिए इस तरह मजाक कोनी कर लेगा। छोरा अपना ही है, मेरा ना कर काम तेरा। कोई बोलता मैं। कर ले बेटा। के बात, ताश आले मिले ना आज? ताश आले तेरी माँ आगे भी नहीं रहे हैं। अरे ओ, उरा ना भाई, तू बैठ जा। तू बड़ा सरपंच हो गया, माणसां में बैठना ही छोड़ दिया तूने। क्या हो गया बाबू? न्यू क्यूकर बोल अरे वो पढ़ाई पुढ़ाई की में हो ली हो तो दो ना धंधा देख ले मेरे यार। बाबू, किसी बात करे है? पढ़ लेने दे ना, कमाण लग रहा हूँ मैं। अरे मैं न्यूए कहूँ, जब पढ़ाई हो ली तो दो ना धंधा देख ले। रह गई पढ़ाई तेरी। होई कड़ै बाबू, 2 महीने में पेपर होंगे, जब बीए होगी। बेरा नहीं भाई, 6 महीने पहले भी न्यू कहा था अक मेरे पेपर होंगे, आज भी पेपर होंगे, इसे कितने के पेपर होंगे? म्हारे तो दो चार पेपर हो आते, 31 तारीख ना सारे पास है ले, दो चार फेल। इब 3 साल में बीए हो है और छह बार पेपर हो हैं, साल में दो बार पेपर हो हैं, ना बेरा हो तो। भाई, कदे खल खाई ना बढ़ाई हमने, के बेरा। मैं तो न्यू कहता भाई, पढ़ाई पुढ़ाई रे दो ना धंधा कर ले, न्यू खर्चे हो हैं। तो के जरूरत इसने काम करने की, न्यू बता देना है भाई। देख, पूरा ध्यान पढ़ाई पर लगा। मैं न्यू चाहूँ तो बढ़िया नौकरी लगा। अरे तो नौकरी करने की जरूरत कोनी, मैं कमाण लाग रहा हूँ ना, तू क्यों भड़क ले रहा है यार? अरे काम करिए, पेपर सिर पर आ रहे हैं ना, आज बादाम ले आइए 2-4 किलो, ठीक सै? ओ भाई। दिमाग चाल पड़ेगा बाबू उससे। दिमाग बादाम खाण तै कोनी आया करे। तो दिमाग आया ना ठोकर खाण तै, और ठोकर तो इन्हें खाण को देना है। पढ़ाई करने की क्या जरूरत है? पढ़ाई कर ले, कोई बात कोनी, फिर नौकरी करने की जरूरत के? इन्हें कांड में चढ़ाया मेरे यार। इसा ये को लंगड़ा लूला है, हाथ पांव तो मजबूत सै, काम करिए रहा, ये तो नहीं करे जाएगा। इतना मैं कमाण लग रहा हूँ, कोई दो परिवार चला सकूं, ठीक सै? हाँ भाई, तड़कै तू न्यारा हो गया, ये छोरा का कौन? ये तो फिर भूखा मरेगा। बाबू, मेरा शरीर तै मेरी आत्मा दूर हो सके है, मैं भाई तै न्यारा कदे ना हूँ। चलो ले, अच्छी ये बात सै भाई, मैं तो न्यू कहूँ थारे प्यार के किसी नजर ना लागे। कोनी लागण दे नजर भी। भाई, कित जाके आया था? मैं वो केपी होर की बैठक में जाके आऊँ था, रिश्तेदार आ रहे हैं, न्यू कहता आ जा तू भी। जा, जाया। और हाँ देख, दारू का हाथ नहीं लगानी है, रिश्तेदार आ रहे हैं, बोतल पक्की खुल्या कर। अरे किसी बात करे, हम तो ठंडा पीणी भी कोनी, हाँ, दारू तो दूर की बात। ठीक सै। और वो बादाम जरूर ले गया, देनी तेरे खातर। ठीक है भाई। शर्टिक मोर मोर खाया करते बुढ़ले बाजरे की, ठीक दिमाग रहा नहीं है, बादाम खाएंगे। उस टाइम बिजली थी, नलके लाग रहे थे घरां में, खेतां में समरसेबल था, इब होगी नहीं सारी चीज। वो टाइम जा लिया बाबू। फिर हम कितना साहब मरया करते। और के तो, हम तो घरां पानी पिया करते। कुंड बना लिया करते घरां, राम भरोसे इकट्ठा कर लेंदे, 6 महीना का वो पी जांदे कीड़े आला। और कीड़े आला। जो तेरा दादो और पी गया, मन्ने पी लिया, हम तो को मरे ना भाई। हाँ, तो उस टाइम बीमारी भी कितनी लाग्या करती है, हैजा होया करता, टाइफाइड। पक्का इलाज हो जाएगा। देवर, लंबा इलाज चलेगा यो तो, पर कोई ना, 6 महीने की बात सै। माँ, तू चली जा बेबे ने लेके, घर का काम तो मैं आप पे देख लूंगी, यहाँ की चिंता ना करिए। हाँ बेटी, चिंता तो मेरे रहेगी। और ये देखिए मेरी सोने, मैं इसने तड़के ही है ना 3 बजे सानी के रूम में, सवेरे 3 बजे उठना पड़ेगा। कोई काम कर दे। की चिंता क्यों कर, हम कर लेंगे। अरे बेटा, दिन भी ना भी खराब था केस है। फिर भी या तो बात सही है, मैं मान ले 4:30 उठूं और माँ 3 बजे उठ जाए, हाँ। डांगर फिर भूखे मरे, बता देगी तो बढ़िया रहेगा। हाँ, तो बता दी ना तने, अर न्यू है ना कोई आ जाने, कोई मान ली, तो उसका प्यार प्रेम तो बतलाइए, फांदा भी है बड़ी छोटी का, इज्जत करिए बेटी, ठीक सै ना? ठीक सै। हे बावली बेटी। क्यों बावली हो रही है तू? बीमारी का के छोटा और के बड़ा? अच्छा, इब तो अपॉइंटमेंट ले रखा है, बड़ा डॉक्टर है, बार बार में टेम ना मिले। सही कहे बेटा तू, और चिंता करने की जरूरत कोनी। बहू दाऊं ठीक हो जाएगी ना, जब छुट्टी दिवा के ले आऊंगी। फिर माँ क्यों वार करो? इब्बे चले जाओ सांझ आली ट्रेन तै, सबेर आली तै फिर वार हो जाओगी, फिर लाइन में खड़े रहोगे। तो इसने तो जाणा पड़ेगा बेटी। माँ, ये तो जाऊंगी। हाँ, तो राही का बेरा कोनी है, अस्पताल का भी कोनी बेरा। मैं थामने दाऊं छोड़ आऊंगा और उड़ै अस्पताल का सारे कमरा दुआ दूंगा। ठीक सै बेटा। तो को छोड़ा, मामू और है, मामू और आ जाएंगे, मैं तो दुखी करो। आए तो राही मैं देख ली, क्यूकर जावांगी। बावली बात करे है। अरे इतने इतने दिन कोन रहा जाया करे दूसरा घर, ठीक सै, कमरा रह लियो। चला फिर। माँ, मैं पैकिंग करूँ हूँ। अरे इसने समझाओ, तुम या औली औली बात करने लाग रही। समझा दियो, या डर ऐसे। यो ठा ले तेरा यो। इसो यो भी चाहिएगा। की औली औली बात करो, तू घबरावे ना। घबरांदी कोनी माँ। तो देखियो, घर ना अकेलन छोड़ के जाओगे, और याणी स्याणी है, इसने बेरा भी कोनी कौन चाची ताई ढंग सर तो। क्यों घर तै बाहर हम कदे लिकड़े कोनी। तू दादी बनन रहण दे, और बीमारी ठीक करवा ले, तेरे ससुरा रोले करा था मन्ने। न्यू कहा था, तन्ने कर राखी बीमार रूंध के न। मन्ने क्यों रोले करवा करे तू सारी हाण। ठीक सै। चल बेटा। आ जा। ए राम, छूट गए गोडे मेरे तो। भाभी, राम राम। राम राम देवर। आजकल वा तेरी देवराणी ना दिखे। कड़े तो दिखेगी स्याणा, वा तो ठीक हो जाए, वो ही बात। के बात? दिल्ली गई उड़ी है। दिल्ली गई, के बात होगी? बात क्यों होती स्याणा, बीमार रहे हो। मन्ने तो बीमारी का नाम भी ना बेरा के सै अर के नहीं, पर हाँ, 6 महीने इलाज चलेगा उसका। 6 महीना में तो बहुत भारी पैसे लाग जाओगे। दिल्ली बड़े हॉस्पिटल हैं सारे, तुम तो बर्बाद हो जाओगे। बर्बाद क्यां तै हो जावांगे? पैसे ही पैसे खर्चा होंगे। पर थारा भाई कमान लाग रहा। भाई कमावै सै भाभी, उन खातर थोड़ी ना कमावै सै। किसी बावली बात करो हो देवर, वे भी तो म्हारे अपने हैं, छोटे हैं ऊपर तै, और भाई भाई का किसने बांट्या? बांटा तो कहने भी कोन्या, छोटनिया काल नै नौकरी लाग गया तो वो के तमने कमाई दे देगा? थारी कमाई तो सारी वो लागण लाग रही है। ना स्याणा, इसी बात तो कोन्या, पर बात तो थारी भी ठीक सै। कोई हो, नौकरी लागे पीछे कोई किम्मे ना दे, और साजा में तो बड़े ही कर ले हैं, छोटनिया तो फिर अपनी बहू दिखा दे हैं, पर म्हारा परिवार इसा कोन्या। थमने होया ना करा करें, ये सब बाद में आई थी, आगा आओगी जब बेरा पाट जाओगा। ठीक सै देवर, मन्ने वार होवे है। ठीक सै भाभी, मेरे तो बताण का काम था, बाकी थारी मर्जी। आज तो गर्मी ज्यादा हो रही है, बेरा ना रामबी के चाहवै है। कित खो रही है, के हो गया? एक बात कहूँ स्याणा तेरे तै? कह दे। थम के कहो था, कौन के चाहवै है? मेरे तै बूझो था, के चाहवै है? हाँ, मैं कोई पूछ गया, तेरा दिमाग के हाल लिया लागे? दिमाग हाल कित्ते कोन रहा। मेरे तै न्यू बताओ, इस घर में कमावै कौन है? इस घर में मैं कमाऊँ हूँ और तू भी कमावै है। और सारे जने खावैं हैं। हाँ। क्यों? तो या के बात हो गया, आपां बड्डे हाँ, अपन पर जिम्मेवारी सै, और छोटला भाई राजवीर, वो बालक सै भाई। क्यों? जिसका ब्याह होगा वो बालक रह जाए, काल नै उसका बालक हो जाओगे। तो फिर हो जाएंगे, या तो अपने घर खुशखबरी आओगी, बहुत अच्छी बात सै, अपने के होना के बालक। तो मेरी बात नै समझ ही कोन रहे। बेरा कोन तो किसी उल्टी सीधी बात करण लाग रही सै, वो तो सबने बेरा है, जब ब्याह होगा तो बालक भी होंगे। बैंक में कितने रुपये जोड़ रखे थमने? मन्ने? एक भी नहीं। इस टाइम तो शायद सारे लाग रहे हैं, दाएं बाएं हो रहे हैं कुछ। दाएं बाएं क्यों हो रहे? तनख्वाह नुक्खा नू दिल्ली भेज दो, घर में गुजारा सा चल रहा है, नहीं है ना? वो तो सही, ये देख बीमार होगी तो उस पर भी लागेंगे, तो देने तो पड़ेंगे। मन्ने पिछला करवा चौथ पर कही थी, मन्ने मंगलसूत्र चाहिए, के बोला अगला पे ले लिए, और इबे अगला भी आने वाला है। इब के आओगी बात, इब भी पीसे कोन्या, क्योंकि मैं खुद ही कहने जोगी कोन्या। पैसे तो सारे उस छोटनी पे लागण लाग रहे हैं। तन्ने ठेका ले रखे है के, मेरे तै न्यू बता दे। तो वो बिराने थोड़ी सैं, अपने तो सैं। अरे तेरे मंगलसूत्र की बात, अगला करवा चौथ पर दे दूंगा मैं तो। हाँ, अगले अगले करते टालता ही जिए। तो घणी टूम पड़ी है तेरे फिर पास। मैं टाल कर दूं इस बार करवा चौथ को व्रत करने की, अगली बार कर लूंगी। तू तो बावली बात करे है, हिंदुस्तान नारी का फर्ज हो है। हाँ, ठीक सै, नारी का फर्ज हो तो आदमी का फर्ज हो है। खुद कमा और अपना बालक का खातर रखो बस। मेरी बात सुन स्याणा, आज तो आपां दो सी रहा, तड़के नै अपना बालक भी होंगे। कितना करेगा? अपनी खुद की क्यों ना सोचे? तू चाहवे के है, वा बता मन्ने। तो सुनो स्याणा, सीधी सीधी बात सै कि न्यारा हो जाओ। पागल हो रही के? किसी बात करे, न्यारा हो जा, और मैं राजवीर न्यारे हो जावां। सवाल ए पैदा कोनी होवे। मन्ने छोड़ दोगे? तन्ने कद कही मैं छोड़ दूंगा स्याणी? इसी थमने मेरी सौगन लाग गई। दिव्या। सही कहूँ हूँ मैं, थम कहोगे ना जो कर रहूंगी मैं, पर बस न्यारा हो जा। कोई जरूरत ना तन्ने फालतू में किसी का पेट भरण की। अरे पढ़ लिया, लिख लिया, अपनी खातर किमे कर ले। बालक सै दिव्या, वो तो सोच। छोड़ो ना, ये टी शर्ट ना 6 महीने हो लिए, पैंट ने पूरे 3 साल, जे अपने कपड़े लेके भी आए हो तो। और मैं भी इन दो ही साड़ियां में पूरी जिंदगी काटण लाग रही हूँ। तू माँ नै आ जाण दे, उसके बालकां नै आ जाण दे। मैं बावली हूँ के? जब माँ घर में आगी, वा घर में आगी, तो न्यारे कदे भी कोनी होण दे। मन्ने कोनी बेरा, न्यारा होणा, राज्य होणा है। दिव्या, तन्ने तो धर्म संकट में डाल दिया मेरे ताईं। देख लिए, अपना बालक चाहिए। अक भाई वो है। कौन बा? तो माँ बाप तो सिर में रख सकूँ हूँ, भाई तो न्यारा होना होगा बस। हक सै, वे छोटे कानी रहंगे, ना कि बड़ा कानी। घणे ही दिन कर दिया हमने। तो बाबू अर भाई, उन ताईं रोटी राटी कौन देगा जे आज का दिन? मन्ने कोनी बेरा। अगर जे तुमने मेरी बात कोनी मानी तो मैं चली जाऊंगी आड़े तै। ना, ना, कित्ते कोनी जाणा। जे तू चल गई तो घर उजड़ गया। अर वो न्यारे हो जाएंगे तो कोई दिक्कत कोनी, बहू बेटा पोई खा लेंगे, ये जामा जमाया रह जाओगा और घर दोनों बसे रह जाओगे। तो करूँ बाबू तै अर भाई तै बात। बात कोनी करनी, साफ साफ कह दे उनते। रै इसा के जुर्म हो गया, आज हम कट्ठे भी ना बैठ सके। उरे सी बैठ, उरे ना। बाबू, जो बात थी बता दी थारे ताईं। हाँ भाई, तू के कहा करता? अक बाबू, मैं इसकी परछाई बन के रहूंगा। और तू के कहा करता? अक भाई बिना मैं टुक के कोनी खाऊं, मैं कमाऊं तो भाई ने के जरूरत है? आज ये तेरा भाई तेरा ऐसा दुश्मन हो गया। तो बाबू, मेरे बालकां की तरह सोचूं के? उनका फ्यूचर भी देखना है मन्ने। अरे तो छोटा भाई, खोई जाऊंगा मैं सारी उम्र। छोटा भाई बालकां बरगा हो सै, यो के बिराणा सै? मेरे तो ज्यादा बड्डी डाढी आ रही, इसका बालक ना रह रहे हो, सिर के सारे रूं उड़ ली इसके। अच्छा, आज तने यो 55 साल का लागण लग गया, छोटा भाई कोन लगता? ठीक सै बाबू, न्यारा ही होना है, हो जाएगा। अरे न्यारा तो होना है, न्यारी हो तो दुनिया बस रही है, फिर कोई ढंग सर की बात भी होनी चाहिए, हिसाब से देख्या करो। हाँ तो हिसाब ए सै बाबू, अगली राही झगड़ा करां हमें, और छोटा होगा, छोटा कर ले, छोटा रहोगा, तो रहोगा छोटा उम्र भर। अरे हमने ना रिश्तेदार भी इकट्ठे ना करे, थारे पर जात छोड़ दी सारी। हाँ, सारी अच्छाई बुराई मेरे ऊपर गेर दी। अरे लोग बाग के कहेंगे, दोनों भाई इकट्ठे रहा करते, अरे बूढ़ा न्यारे पटक दिए। कोई किमे ना कह, बल्कि नू कहंगे बढ़िया सै, लड़ाई ना झगड़ा, चुपचाप आराम तै न्यारे हो गए। हाँ, सारा देश न्यारा होया बैठा है, तू मेरे का कद न्यारा ना होया? बढ़िया, तन्ने कोनी बेरा बेटा सारी बातां का, माणसां में बैठ के जवाब देना पड़े है। अरे या बहू जुकर कह, तू न्यू बोलण लाग रहा मेरे, कम तै कम सोच तो लिया करो बोलण तै पहले, बाबू, के बोला, के नहीं। इसका फैसला कोनी हो, मेरा फैसला है। और एक बात और। के? तू और माँ भी इसके सिर रहोगे, और माँ इस आले बालक नहीं आओ ना, हाँ। थारी पोई और खाइयो। मतलब, इतनी भी बाट कोन देखे कि वो बालक ठीक हो गया, उरा आ जा। और एक बात और भाई राजवीर, उस पर जितना खर्चा लगण लाग रहा है ना, हाँ। भाई कितने तो ठा पटके के तू ही देगा, मैं इकट्ठे नहीं ना दूंगा। और थैली पे सरसे मरी कितना होगी, यो किमे कमांदा कोनी, कितना रुपये लियाओ है वो? फिर हम कड़े तै लावां, ना कमाओ तो? क्या खातर हाथ पै धरी बैठा, जाओ तो क्यों ना, कमाओ क्यों ना? जब तो डिग्री लिया हांडे था, पढ़ूं हूँ मैं, पढ़ाई पे भी सारा खर्चा हमने लगा दिया। और जो हमारे किल्ले हैं ना बाबू, उन्हें भी बांट दे, न्यारे न्यारे होवांगे। जमीन के बांटनी है भाई, 10 किल्ले हैं, दोनों भाई अपना 5-5 किल्ले ले लो। 10 क्यों है बाबू? दादा लाई तो 8 किल्ले हैं, 2 किल्ले तो हमने अपनी मेहनत तै खरीद राखे हैं। अरे बाबू, एक बात और, जो फसल खड़ी है ना, उसमें मेरा हक है सारा, कि मैं एकला खेती करण लाग रहा हूँ। हाँ, या बात और सै, कि खाण जोगे दाणे दे दूंगा थारे ताईं तीन चार बोरी। और के? बाकी सारी फसल मेरी होगी। एक बात तो सै भाई, माणस देखे तेरा तरह तरह। ए मेरा ससुरा करेली तै भूंडा तो, 1 मिनट में रंग बदल गया है। किसी ने सही कह रखी यार, अगर जब घर के माणस लड़्या करें ना, तो गैर बण्या करे प्यारे, और सब कुणबे की एक सलाह बन, दुखिया न्यारे न्यारे। बाबू, किमे कह ले से, जो मेरा फैसला था, मैं सुणा दिया थारे ताईं। कह्या करदा ना तने, अक कोए काम धंधा देख ले, तो भाई का खौफ बैठा था, आज देख लिया हुआ। इस भाई ने बीच मझधार में छोड़्या है, और उस टाइम ना तो कोए काम अर ना कोई चवन्नी गोज में। इब के करेगा बाबू? देखे था बाबू कानी, बाबू का हाथ पल्ले किम्मे कोनी। ठीक कहा करता बाबू तू, पर गलती मेरी ही होगी जो मैं उसकी बातां में आ गया अर किमे काम धंधा कोनी करया। ठीक सै भाई, इनने किमे करनी थी वा कर दी, किसी ने चोंच दी है तो चुगा भी देगा वो। ठीक। कर लो काम। पवन, खूब बणगी। इसने कह हैं कि अपना मरण जगत की हंसी। किसे ने बताऊंगा तो लोग न्यू कहेंगे, साला का टोटा आ रहा है, रोंदा फिर रहा है। इस बात ने कोई कोनी समझे कि आज जो पवन रोवे है ना, तो सिर्फ और सिर्फ अपनी औलाद का सतायोड़ा। ये किसी की हिम्मत कोनी थी, हाँ, कोई मेरे कानी देख भी ले। इब रोए तै के फायदा है? डॉक्टर ने दे दिया जवाब, कदे माँ ना बनन पाओ तू इब। तो इब तो आस उम्मीद भी कोनी रही ना। डॉक्टर नाट गया, कोई आस उम्मीद कोनी है, बस तेरे पे बांझ का दाग लागणा। गाल में क्यों रोवे सै? रोए तै के समाधान हो जाए किसी बात का? के पाप कर दिया मन्ने इसा? पाप? कर रखा बहुत बड़ा पाप। क्यों मेरे मुंह सुणे है तू? तन्ने बेरा ना, दो भाई अलग करे तन्ने। दो जिसम एक जान थे हम। इसतै बड़ा पाप और के करेगी तू? पागल है के तू? के करण लाग रही थी यो? तो और के करूं मैं, जब इस घर के वंश वेली कोनी बढ़ा सकूं आगे? तो कोई बालक गोद ले लेवांगे। मर गया ले पूरी दुनिया खत्म है। तू मर गई तो मेरा सोचे मेरा क्या होगा? तेरे खातर मेरा भाई छोड़या, बाप छोड़या, माँ छोड़ी। क्यों छोड़े तमने? यही तो गलती कर दी, मैं तो मूर्ख थी। तू उस दिन भी मरा थी और आज भी वही गलती करण लाग रही सै। बस, तो सब कुछ ठीक हो जाएगा। क्या हो गया रे? क्या बात है? कुछ ना बाबू। हैं? कुछ ना? फांसी खावै थी, मरै थी। फांसी? हाँ। दिव्या, बेटा। आज डॉक्टर के गए थे, न्यू बोल्या कदे माँ कोनी बन सके। माँ कोनी बन सके? हाँ बाबू। तो इसमें मरण वाली कौन सी बात थी? तो जी के करणा भी के देवर, इसी जिंदगी का फायदा ही के है? बेटा। औरत का मान सम्मान उसकी औलाद तो होया करे। बात तो तन्ने बहुत बड़ी कही है। अक औरत का मान सम्मान औलाद तो है। दिव्या, सच्ची बता बेटा, इसका नहीं देख, के कहा करदी तू? अक मेरे बालकां बरगा बाबू, हैं? ये तेरा कोनी? अर बेटा, तेरा मान सम्मान यो बनेगा। तेरी देरानी ठीक होके आ जाएगी, उसके बालक होंगे, तो वो बालक किसके कुहावेंगे? मानूं तू माँ कोनी बने, फिर बेटा ताई तो बनेगी ना। और ताऊ का और ताई का रिश्ता बहुत बड़ा हो है। चाचा का, दादा का, ये रिश्ते छोटे हो जाए मेरी लाडो। और बेटा, तेरी धर्म की माँ, भाभी, सब किमे है, अगर जो तू मानेगा तो, और नहीं मानेगा तो कुछ भी नहीं है। और एक बात बताऊं, अगर मेरे संस्कार तेरे में है और मेरी थोड़ी बहुत भी कदर करे है, तो तेरी भाभी की कोख सूनी नहीं रहनी चाहिए। यो तेरे तै वचन लेना चाहूं मैं। पर बापू, हमने थारे पे कितना बड़ा जुल्म करया था। छोटा था मेरे ते, हमें दूर कर दिया था मेरे ते। बहुत बड़ी गलती होगी बापू। गलती मेरे तै होगी बाबू। एक बात बताऊं बेटा, जिस डाली पे फल हो ना, डले उसके लाग्या करे। कोई बात कोनी, थोड़ा दुख का टाइम था यो, दुख की घड़ी थी, या टलगी, थारे समझ में आगी। Our new कहा करें, जब डॉक्टर नाट जा और दवाई काम करनी छोड़ जा, तो दुआ काम करया करे। बेटा, भगवान तै दुआ करियो और हम भी करांगे, अक हो सकै तो तेरी सुण ले। अरे तारीं तो ये बुरा काम नहीं करणा है। भाई राजवीर। आत्महत्या करया करै कमजोर आदमी। देवर, माफ कर दे मन्ने, बहुत बड़ी गलती करी, तम न्यारे कर दिए। भाभी, आप क्यों माफी मांगो? माफी तो मन्ने मांगणी चाहिए। आप तो बड़े हो, आशीर्वाद दे सको हो, पर माफी नहीं मांग सकते। पायां में पड़ जा लक्ष्मण बण के ने, तेरा राम सा भाई। बाबू, मैं पाँव पकड़ूं बस थारे। बेटा, बस। बहू बेटी पायां में लोटण खातर कोनी होंदी, छाती खिलाण खातर, उनके सिर पै हाथ धरया करें। और बेटा, कोई बात नहीं, इब थारै समझ में आ गई ना, तो बहुत बढ़िया है। भाई, बहुत बड़ा गुनाहगार हूँ तेरा, जिंदगी में एक गलती हुई है। भाई, तेरे एहसान इतने हैं, उसकै आगै या गलती किम्मे भी कोनी। बेटा, आज मैं भगवान तै किमे और मांगू है ना, तो के बेरा मन्ने वो भी दे दे। मेरे राम और लक्ष्मण दोनों कट्ठे खड़े हैं। अर बीच में मेरी सीता बरगी बहू। इसतै फालतू मन्ने किमे करणा चाहिए, परमात्मा तै सब किमे दे दिया। अरे बहू ठीक होके आ जाओ बस। अर मैं ताम के देखण ला रहे हो, ताती समझाणा चाहवां हाँ। अक ये जो चुगलखोर हो है ना, इननै म्हारे बुढ़ले बेरा के कहा करदे। अक काचर का बीज मण दूध नै एक लासी का छिट्टा पाड़ दे। कहण का मतलब है, ये काचर के बीज हर गांव में, हर गली में, हर मोहल्ले में, हर घर में होंगे। इन तै बचणा पड़ेगा। अर बचाव कद होगा? जिद हम खुद सुधरांगे। हम या नहीं कह सकते कि चुगलखोरां तै बचो, चुगलखोरां तै हम खुद बचांगे अर जब काम चलेगा। यो म्हारा एक परिवार छोटा सा, यो म्हारा तो सुधर गया, मगर मन्ने बेरा है कई परिवार तो बिखर ज्या हैं। बेटा, बिखरो ना, अपणा परिवार नै समेट के राखो, क्योंकि यो परिवार है ना जिसका बिखर ज्या है ना, उन्हें नै बूझ के देखिए उन गेल के बणा है, आस पड़ोस में पा जाएंगे। दिव्या, आगे समझा दे बेटा। तो जी बस समझाणा के है, हमारी तो यही कोशिश है इस वीडियो के द्वारा आप तै छोटी सी शिक्षा दी है। अगर एक घर भी सुधर जाए तो हमारा प्रयास सफल है। इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री।